नमस्कार, वह देख रहा बानी भोजपुरिया दस्तक। एगो गाना याद हो रहा, हिंदी फिल्म के गाना रहे कि आइए ना हमरा बिहार में आ ठोक देंगे कट्टा कपार में। तो एजा कट्टा लहरावे के सीन आम बा, बहुत केस भइल, बहुत लोग के गिरफ्तारी भइल, लेकिन आज तक कट्टा लहरावल बंद ना भइल। ये दृश्य है बघैला थाना क्षेत्र के राजपुर, जौन बा राजपुर बाजार, वही में बा एगो बघैला थाना क्षेत्र अंतर्गत सियावा के गांव के नोनियाडीह गांव में ई के दृश्य है जहां पर नाच के नर्तकी नाच रहल बड़ी और युवक बंदूक के जो नाली बा ओकरा में पैसा खोस खोस के नर्तकी के दे रहल बन। एकदम बिंदास अंदाज में देख रहल बनी मैं हूं खलनायक और तमाम तरह के स्टेटस के साथ ये वीडियो वायरल हो गई बा। वायरल भइला के बाद पुलिस इनका के खोजतिया, आई फरार बनन, लेकिन पुलिस पीछा कर रहा बिया, छोड़ी ना जान, धराही के बा। एगो नहीं खन, कई गो लड़का बनन। देखी ये अलग स्टाइल में बंदूकिया उहे है, लेकिन ये लड़का बदल गिलन, नर्तकी उहे लेकिन लड़का बदल गिलन। अब पुलिस ये सब लोग के खोजबीन कर रहा बा और जैसे ही पड़ताल हुई या पकड़ाई लोग, पुलिस दम तक बुखार छोड़ाई। आइए ना हमारा बिहार में आ ठोक देंगे कट्टा कपार में। अब इ लोग के समझ में आई कि कट्टा लहरावल का कहाला, अब पुलिस के चैलेंज कल का कहाला। लागता जैसे बिहार में तनिको प्रशासन के भय निखे, पुलिस के डरे निखे एकदम। इनकर उम्र देखी, आई कौना क्लास में पढ़त हो, इहो बारे में सोची। आई देखी एकदम बिंदास सभा के बीच में बंदूक में रुपया खोस के और नर्तकी के लहरा रहल बड़न, नंबरी पर नंबरी लूटा रहल बड़न। लागता जैसे इनकर बाबू कोनो लूट के रुपया लाइल बड़न आ वो तरह से लहरा रहल बड़न आ वो बंदूक में के नाली में रुपया डाल के दिया जा रहल बा। ये असर बा, एकरे खातिर पुलिस इनकर पीछा कर रहल बिया। एसपी रोशन कुमार तक की बात पहुंच गई। एसपी साहब प्राथमिकी दर्ज करे के बाद कहनी और प्राथमिकी दर्ज किला के बाद हर हालत में 24 घंटा के अंदर इनका के टांगे के बात किले बानी है ना। इनका सथवा जे और लोग बा उ सब लोग टंगई हन। तब समझ में आई कि रोहतास पुलिस के इकबाल कैसन बा। अगर एजा लहरैला त गईला, ई वाला कहानी बिहार में ना रोहतासों में बा। लहरैला तक गईला, अब इ लोग के धराए के बा। एक बाद देखी का होता। बाकी खबर खातिर देखत रही भोजपुरिया दस्तक। हमार प्रस्तुति रुआ कैसन लागे लाई कमेंट में बतावल करी। देखत रही भोजपुरिया दस्तक।